संगवारी हो, जय जोहार। चापड़ा खाए हो संगवारी मन? चापड़ा चटनी, बस्तर के परसिद्ध चापड़ा चटनी। ए चटनी हर बनथे कैसे? देखो, लाल माटा अउ ओकर अंडा ले बनथे। लाल माटा के पोरी पान पताई के बने रथे, जेहर आमा रुख, महुआ, पीपर, जाम, करंज रुख जइसे कई ठन रुख में मिल जाथे। लाल माटा के पोरी ले लाल माटा लांग के ओमे लहसुन, नून, मिर्चा, धनिया, अदरक आनी बानी के डाल के सिलबट्टा में चटनी पीसे जाथे। लाल माटा के चटनी ला ही चापड़ा चटनी कहिथे। खाए ले स्वाद हर अम्मट अम्मट लगथे। बताथे कि एमे विटामिन, पोषक तत्व रथे, रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाथे। ए चटनी ला खाए ले रोग बियाधि नी धरे। एक बात अउ बतावंव, माटा के अंडा ला चारा बना के गेरी में मछरी घलो फंदोथे।